जितेंद्र जोशीला मैथिली कॉमेडी। तो आ कखनी उठला? बढ़िया प्यास लागलो रे, पानी पिए ले उठलो छियै। अच्छा अच्छा ठीक छै। बारह तक सूरज निकललै। बढ़िया बाहरम तभी अनारे छै। तोरा माय भोरे भोर प्रणाम कर, टॉर्च लाग देखे ना। ओतऽ हेबो कोरिया चो तो ही देखे। हटता, अगर बाहरम सूरज निकल हेतो ना तोरा शरीर का एक भी हड्डी सुरक्षित न रहतो। रुक। की होलो कोरिया, सूरज नहीं मिललो? तो ऐसा ये कह रहा अभी अनारे छे, सूरज नहीं निकल छे, हमें सपना देखते हैं। सुते सुतियो सुतियो। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय। मोगिया भोरे भोर कन्या चलि गेलै। Thanks for watching my video, Jitendra Joshila.